नमस्ते प्रणाम। तो चली हमरा लोग के एगो बहुत पुराना पारंपरिक देवी जी के गीत सुनावे जा रहल बनी। एक बार जरूर गाइब जा। अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब करब जा, कमेंट करके बताइब जा कि कैसन लागल। काहे से कि कल नवमी है, आज रात में नवमी पूजाई, आज रात जागा करे के बाद। तो छोटी मोटी शीतली मैया सोचवे के ढारल हो, ऐना कवेली हलेना। छोटी मोटी शीतली मैया सोचवे के ढारल हो, ऐना कवेली हलेना। मैया करेली सिंगारवा हो, ऐना कवेली हलेना। देवी जी करेली सिंगारवा हो, ऐना कवेली हलेना। घोड़ावा चढ़ल अइले भैरो देवा भैयावा हो, कि कहाँ जाए के बा बहिनी करेलू सिंगारवा हो, कि कहाँ जाए के बा बहिनी करेलू तैयारिया हो, कि कहाँ जाए के बा। जाए के तो जाइला सेवा कवा के घरवा हो, कि उनु के धनियाना कैली कालासा के तैयारिया हो, कि उनु के रनियाना। जाए के तो जाइला तिवारी जी के घरवा हो, कि उनु के सालुना कैली कालासा के तैयारिया हो, कि उनु के सालुना। अपना ही घरवा में कालासा रखवली हो, कि कैले बाड़ी ना ओ चुनरिया के तैयारिया हो, कि कैले बाड़ी ना। ढकले उबाड़ी भैया हमरो दवनिया हो, कि भेजले रहीना भैया हम के नेवातवा हो, कि भेजले रहीना। जाए के तो जाइले धनुआ बाबू महलिया हो, कि उनु के ममीना कैली चुनरी के तैयारिया हो, कि उनु के ममीना चुनरी से ढकली बाड़ी हमरो दवनिया हो। चढ़वले बाड़ी ना ओहो सोर हो सिंगारवा हो, चढ़वले बाड़ी ना ओहो पुड़िया लुचुइया हो, चढ़वले बाड़ी ना। जय हो देवी माई, अपन कृपा बनैले रहिए।